अल्हम्दुलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुहु व नु'मिनु बिही व नतवक्कलु अलैहि व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अमालिना मन यहदिहिल्लाहु फला मुज़िल्ल लहु व मन युज़लिलहु फला हादिय लहु व नशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह व नशहदु अन्ना सय्यदना व मौलाना मुहम्मदुन अब्दुहु व रसूलुहु ला खालिक इल्लल्लाहु ला मालिक इल्लल्लाहु ला राज़िक इल्लल्लाहु ला माबूद इल्लल्लाहु ला मतलूब इल्लल्लाह ला मक़सूद इल्लल्लाहु ला मस्जूद इल्लल्लाह हुवल अव्वल वल आखिर वल ज़ाहिर वल बातिन अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह व अशहदु अन्ना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु अफ़ज़लुल बशरि मुहम्मदुन अकमलुल बशरि मुहम्मदुन अजमलुल बशरि मुहम्मद अतियबुल बशरि मुहम्मद सय्यिदुल अंबिया'i मुहम्मदुन खतीबुल अंबिया'i मुहम्मद सय्यिदुस सकलैनि मुहम्मदुन इमामुल क़िबलतैनि मुहम्मद रहमतुल लिल आलमीन मुहम्मदुन व खातमुन नबीयीन मुहम्मद सय्यिदुल अव्वलीन मुहम्मदुन व सय्यिदुल आखिरीन मुहम्मद जद्दुल हसन मुहम्मदुन व जद्दुल हुसैन मुहम्मद बदरुद्दुजा मुहम्मदुन शम्सुद्दुहा मुहम्मद खैरुल वरा मुहम्मदुन नूरुल हुदा मुहम्मद सल्लल्लाहु अला सय्यिदिना मुहम्मद साहिबित ताज वल मिअराज सय्यिदिल इंसी वल जिन्नात महबूबि रब्बिल अर्दि वस समावात अल्लज़ी इस्मुहु मक्तूबुन फिल इंजील वत तौरात सल्लल्लाहु अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि व अतबाइहि व बनातिहि खुसूसन अला अबी बकर व उमर व उस्मान व अली रिज़वानुल्लाहि तआला अलैहिम अजमईन अम्मा बादु फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम कुल इन कुंतुम तुहिब्बूनल्लाह फत्तबिऊनी सदक़ल्लाहुल अज़ीम। आते हुए आज़ान हुई, जाते हुए नमाज। आते हुए आज़ान हुई, जाते हुए नमाज।
इतने ही कलील वक़्त में आए चले गए। न दुनिया से न दौलत से न घर आबाद करने से, न दुनिया से न दौलत से न घर आबाद करने से तसल्ली दिल को मिलती है खुदा को याद करने से। पंजम इखलास सर दुरूद शरीफ हुआ अल्लाह से। जमा अजीजानु मशरानु कशरानु औ कूरुनु ता चिकम ज़ेता आवाज़ रसी नास्ती तशरीफ फरमा इज़्ज़त मआब इस्लामी ख़ुएंदो मोरियानो। ज़मूं स्तासु पदे इलाका के ज़मूंग यो रोर तालिबुल इल्म चे दा आगा खुशाली दा खादी दा और यो खिस्ता महफिल चे ढेर दराना उलमाए किराम दलरी नदल तरागली दी अस्तासु मखता स्तासु पदी इलाका के पदी टेम बांधे हाजिर दी। ढेर खिस्ता महफिल तीर शो प्रोग्राम तीर शो नात खानानो नात खानी उकड़ा तदीन बाद बियादा टेम अगस्तल चूंकि मजलिस तगूरू मौकी तगूरू दखल को जज्बात व एहसासात तगूरू न मुनासिब नखकारी खु बहर हाल मशरान हुक्म दे तमीना वालू मीना दा यो सो खबर बदरता द कुरान व हदीस पर रोशनाई की तदी मजलिस में मुताबिकत सरदर कम कोशिशों के पशु को ज़ोक सरदो और दो और अल्लाह रब्बुल इज़्ज़त न बागी बांदी द अमल कोलू चे अल्लाह वल माल व ब्यातासुला द अमल कोलू तौफीक राकी। ज़मा अजीज़ानु सलग वक़्त मख के स्तासु निज़दी इलाका लाची दलता दवादे यो प्रोग्राम मालगीन इलाका वर्तवई दलाचे न पबरा अल्तमा बयान कड़ी उची शादी सतवई तदी लफ्ज़ मा वजाहत कड़ियो खु बहर हाल खाग वजाहत जता सुता न कोम न पागी बांदे ज़मा इरादा दा। खु ज़मा अजीज़ानु पा आगे वजाहत की यो खबर दा मख इतराज़ी चे द दे वादा मिसाल द गाड़ी दो टेरुन दी मुख्तलिफ मतलबुना मुख्तलिफ मानी खल को बयान करी दी अकाबिर किताबुन की लिखली दी या मानन दखबल व अकाबिर द किताब मुतालिया कोला नवागी के दाम लिखलियो चे यो यो जमशी दो ची जुड़शी और चे कल दे दो न यो कटशी नु ब्या हिस न पाती की नो दा यो जिंदगी द ज़मा अजीज़ान खज़ा खावन दा यो जुदा जुन यो जुदा जिंदगी दा और पदी की दा अल्लाह रब्बुल इज़्ज़त ना दा अल्लाह तरफ ना ढेर हिकमतुना और पदे की द इंसान द कामयाबी गट गट राजुना प्रात दी वादा दा सिर्फ द ख्वाहिशात निमटावलो दानुम न दी को ज़मूंग पर ज़हन और पर ख्याल के दारा शी चे दा वादा सिर्फ द दीनुम दे नो दा द दीनुम न दे तदी पर ज़रिए सर इंसान त ढेर कमालात मिलावीगी ढेर तरक्की मिलावीगी ज़हन को लावीगी
او داغه په علم کې او په عمل کې دې سره ډیره اضافه کیږي چې کله انسان دې مقصد ته د حقیقت په نظر سره وګوري، یعنی دا صرف د خواهشات نمټاولو، دا واده، دا شادی، دا خوشحالی، دا ګورینوم نه دي زما عزیزان. او دا څنګه کامیابی؟ د کامیابی د پاره اکابر لیکلی دي چې دا کامیابی صرف د یو طرف نه حاصلېږي بلکې دا د دوو طرفونو حاصلېږي. کله چې خاوند د عزم د اراده وکړي چې زه به دې ښځې سره د اسلام مطابق وخت تیروم، او کله چې ښځه دا اراده وکړي چې زه به د خپل خاوند سره د اسلام په مطابق د الله تعالی د احکاماتو په مطابق وخت تیروم، نو بیا الله پاک دل ډیره د چین، د سکون، د آرام زندگی ورکی زما عزیزان. او دا زندگی مونږ ته قرآن را کړی دا، قرآن مونږ ته بیان کړی دا چې دو بسنګ زندگی تیرے. قرآن مونږ ته دام خولی دی خاون بسنګ زندگی تیرے د ښځې سره، او قرآن مونږ ته دام خولی دی چې ښځه به د خاوند سره کومه رویه اختیاري او څنګه طریقې سره به زندگی تیري. زما عزیزانو، نن سبا اکثر مقامات باندې چې کمی ویرانه ښکاری، د هغې وجه دا ده چې بسا اوقات خاون وی چې څه زه ویم هغه دې کېږي او زما دې منلی کېږي، او بسا اوقات څه ځایونو کې ښځه وی